जय जोहार, राम राम संगवारी हो। त आप मन देख सकत हो, मैं सो के उठ गे हंव अउ ए पार बांचे मोर गाड़ा कन बर्तन, जेला मैं ह मांजहूं संगवारी हो। मोर जिम्मेदारी हरे संगवारी हो। अब देख सकत हो कि ये हरे साग, सेमी, गोभी, नवलगोल, भांटा, जेन मैं रांधने वाली हंव। अब ए डहार रांधत मोर लइका ह रोटी संगवारी हो, आप मन देख सकत हो। अब एती बर्तन वर्तन धोआ गे संगवारी हो, पानी वानी भरा गे। अउ देखो रोटी म कोहरा उड़त हे, मैं रोटी घलो रांध डरे हवं। अउ मैं नहा डरे हंव संगवारी हो, आप मन देख सकत हो, दिया बत्ती घलो जला डरे हवं। हाँ, पूजा पाठ घलो कर चुके हंव संगवारी हो, पानी वानी चढ़ा चुके हंव शिव जी में। अब एकर मोर घर वाला सन में खावत हंव रोटी, काबर कि अब आज दोनों झन एक साथ खाथन संगवारी हो। अब ये हरे मोर लइका, मोर कनिहा नइ उतरत हे। अब ये आज के वीडियो हरे संगवारी हो, जेला मोर घर वाला सन बनाए हवे ह। अब ये अब पॉपकॉर्न फोड़त हंव संगवारी हो, ओमन ला दोनों झन ला पॉपकॉर्न खाए के मन करत हे, बाप बेटी ला। तब देख सकत हो आप मन ह, अब पॉपकॉर्न फूट गे संगवारी हो। मैं इसने पॉपकॉर्न फोड़ देत हंव घरे में, अउ ओकर बाद फिर मैं एमन ला लेग के देत हंव संगवारी हो। जानो मानो इही मन राजा रानी हरे घर के, अउ मोला पूछत घलो नइ हे संगवारी हो। देख सकत हो, पूछे चाहे मत पूछे, मोला त खानाच हे, मैं बैठ के खात हंव ओकर मन सन, आप मन देख सकत हो। अउ ये मोर लइका ला मैं रेडी करत हंव संगवारी हो स्कूल जाए बर। आज मोला एको कनी ओला स्कूल भेजे के मन नइ करत रहिस हे, फिर भी मैं ओला रेडी करे हंव। मोर लइका ह बढ़िया भालू वालू वाला टोपी ओपी पहिन रहे संगवारी हो, जाए बर एकदम तैयार हे, नाचत कूदत हे। अब देख सकत हो आप मन ह। अब मोर एक ठन वीडियो हे संगवारी हो, मैं बनात हंव आज। कभी कभी मन करता है कि भाग जाऊं, गायब हो जाऊं। फिर याद आता है कि मेरी ऐसी हरकतें हैं, कोई ढूंढने भी नहीं आएगा। अब मोर भूख लाग गे संगवारी हो, मैं रांधत हंव भात। भात ला रांधहूं संगवारी हो, एक जोर से भूख लग गे हे, अभी तक से भात नइ खा हंव मैं ह। अब मैं पढ़त हंव संगवारी हो गीता ला। आप मन देख सकत हो कि कभी कभी मैं गीता भी पढ़ लेत हंव अइसे संगवारी हो। तो अभी मैं ह गीता पढ़त हंव अउ मोला थोड़ा थोड़ा नींद लगे के शुरू हो गे संगवारी हो। मोला नींद भी आवत हे, पढ़त पढ़त मोर नींद आत संगवारी हो। मैं सुतत हंव, अब पता नहीं यहाँ संगवारी हो, सुते सुते अतना देरन हो गे, 5 बज गे, मोर लइका के आए के बेरा हो गे संगवारी हो। अब ये मोर लइका के इंतजार करत मोर दाई ह संगवारी हो, नीचे म उतर के आप मन देख सकत हो। मोर लइका ल देखो संगवारी हो, लानत हे अब घर में, वहाँ दे दोनों झन के प्यार मोहब्बत चलत संगवारी हो। अब ये मोर लइका अब एती ओती लुकावत हे संगवारी हो। तो संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक करो, बहुत सारा प्यार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।